हम सरोज कुमार मिश्र आई यहाँ सबके सामने एक कविता कहियो या कविता के तर्ज पर हमरा गाव नहीं अबे हम गायक नहीं छी ओना जे हम रचना केने छी उ रचना अहाँ सबके सुनावा जा रहल छी। ई एक भोजपुरी के तर्ज पर हम लिखने छी चोरेने छी कहियो न भोजपुरी के तर्ज चोरेने छी, लेकिन ई लेखन हमर ये ध्यान से सुनबे। जनकपुर के समस्या प्रदेश 2 के समस्या के बारे में हम में लिखने छी। हम शुरू कर जा रहा छी। काबा जनकपुर में काबा, जनकपुर में काबा भ्रष्टाचारी के अड्डा बा, टोल टोल में गड्ढा बा, कहेला राजधानी मुदा महंगाई चढ़ल मता बा। जनकपुर में काबा, जनकपुर में काबा, स्टेशन पे रेल बा, नियुक्ति में बड़ा खेल बा, मधेश भवन के भीतरी में चोर उचक्का ठेलम ठेल बा। जनकपुर में काबा, जनकपुरिया वीरान भइल, बहरिया के बड़ा शान भइल, ईमानदारी हेरा गइल, भ्रष्टाचारी के बड़ा नाम भइल। जनकपुर में काबा, जनकपुर में काबा, लुच्चा लफंगा के सगरो मानदान बा, सीधा जे लोग बारन डूबल पहचान बा। नरक शहर बाटे चमकल शमशान बा, नरक शहर बाटे चमकल शमशान बा, सुशासन हेरा गइल सब कोई उदाम बा। जनकपुर में ई बा, जनकपुर में ई बा, और बताई का बा जनकपुर में का बा। 2 नंबरी प्रदेश के राजधानी बदनाम बा, 2 नंबरी प्रदेश के राजधानी बदनाम बा। लाल लाल मिल के कैले भ्रष्टाचारी में नाम बा, लाल लाल मिल के कैले भ्रष्टाचारी में नाम बा। अनपढ़ गवार यहाँ बनल विद्वान बा, साइंटिस्ट जे रहल उ बनल किसान बा। जनकपुर में ई बा, जनकपुर में ई बा, और कहीं का बा, और कहीं का बा। जनकपुर में का बा, विकास निर्माण में होखे सगरो घोटाला, SEE फेल यहाँ टंगले बा आला। बैंकों मैनेजर के मीटर ब्याजी में नाम बा, कोरोना के चक्कर में व्यवसायी परेशान बा। जनकपुर में ई बा, जनकपुर में ई बा, और कहीं का बा। जनकपुर में का बा, घर घर में देखली समस्या विद्यमान बा, टिकटॉक फ्री फायर पीछे होत घमासान बा। स्कूल कॉलेज बंद पार्टी नेता उदाम बा, स्कूल कॉलेज बंद पार्टी नेता उदाम बा, और शिक्षा बढ़ावे के सरकार के मिलल काम बा। जनकपुर में ई बा, जनकपुर में ई बा, पार्टी प्रवेश डेली मीडिया में ताम झाम बा, पार्टी प्रवेश डेली मीडिया में ताम झाम बा। पत्रकार बाटे नेता यहाँ चमचा के कोने काम बा, स्थानीय प्रशासन के नींदो हराम बा। पूरे प्रदेश अभी डॉक्टर किसान बा, प्रदेशों में ई बा, प्रदेशों में ई बा। जनकपुर में का बा, और कहीं का बा। आरतीओ के पीछे होके नाम पे घोटाला, आरतीओ के पीछे होके नाम पे घोटाला। मंत्री संतरी के पिए बहु बेटा साला, मानवता हेरा गइल जातीयता पहचान बा। मिथिला ई नगरी के मधेश भइल नाम बा, मधुशाला बा भरल आ मंदिर वीरान बा। सब कुछ बा खुजले बस स्कूल सुनसान बा। जनकपुर के अतबे न और बहुत कुछ बा, ठहरी न कुछ दिन हम कहब आरो दुख बा। जनकपुर में ई बा, जनकपुर में ई बा, और कहब की बा। जनकपुर में ई बा। धन्यवाद। अहाँ सब प्रतिक्रिया अवश्य देबै आ बात के बुझबै से हमर आग्रह। धन्यवाद।